कर पूजनमा अब जाए हो भाई अपाची से। अरे माता शेरा वाली के कर पूजनमा अब जाए हो भाई अपाची से। माता शेरा वाली के कर पूजनमा भूखल 9 दिन हो आजले धैला सैया नवमी के दिन हो। नवमी के दिन हो चढ़ल बा नवरात्र जब से भूखल 9 दिन हो आजले धैला सैया नवमी के दिन हो। नवमी के दिन हो माता शेरा वाली के करे पूजनमा अब जाए हो भाई अपाची से। माता शेरा वाली के करे पूजनमा अब जाए हो भाई अपाची से। माता शेरा वाली के करे पूजनमा रवि रफीला जाता तारे सबके साथ हो। मिली बिहार